बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। दुरूद व सलाम की नादर किताब बाक़तुस्सलावात अला फ़ख्रिल मौजूदात के हिस्सा पंजम की क़िराअत का शर्फ़ हासिल करते हैं। और रफ़अना लका ज़िक्रक। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना व मौलाना व हबीबिना व महबूबिना मुहम्मदिन मुबारक वसल्लिम। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन मंज़िलुहुल मक़अदल मुक़र्रब इंदका यौमुल क़ियामह। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना व मौलाना मुहम्मद। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला हबीबिका शफ़ीइल मुज़निबीन व अला आलिहि व अस्हाबिहि अजमईन। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला रसूलिकल मबऊस रहमतल लिल आलमीन व अला आलिहि व अस्हाबिहि अजमईन। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला हबीबिकल मुस्तफ़ा व अला आलिहि व सल्लिम। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला हबीबिकल मुज्तबा व रसूलिकल मुर्तज़ा व अला आलिहि व अस्हाबिहि अजमईन। सल्लल्लाहु अला नबिय्यिल उम्मी व आलिहि व सल्लम सलातम व सलामन अलैका या रसूलल्लाह। सल्लल्लाहु अला नबिय्यिल उम्मीयिल करीम व अला आलिहि व अस्हाबिहि व सल्लम। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व अला अहलि बैतिहि। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन अदद औराक़िज़ ज़ैतून जमीअस सिमार। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन क़द ज़ाक़त हिलती अदरिकनी या रसूल अल्लाह। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व अला आलिहि सलातन तअदिलु जमीअ सलावात अहलि मुहब्बतिका व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व अला आलिहि सलामुन यअदिलु सलामहुम। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन तमलअ ख़ज़ाइन अल्लाह नूरन व तकूनु लना फ़रजन व फ़रहन व सुरूरा। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व अला आलिहि अदद इनआमिल्लाहि व इफ़ज़ालिहि। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन ख़ातिमिल अंबिया व मअदनिल असरार व मनबइल अनवार जमालिल कौनैन व शरफ़िद दारैन व सय्यिदिस सक़लैनिल मख़सूस बिक़ाब क़ौसैन सलवातुल्लाहि व मलाइकतिहि व अंबियाहि व रुसुलिहि व जमीइ ख़ल्क़िहि अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व आलि सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व अलैहिमुस्सलाम व रहमतुल्लाहि व बरकातुहू। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन बिअदद कुल्लि दाइन व दवाइन व बारिक व सल्लिम अलैहि व अलैहिम कसीरा। सल्लल्लाहु अला हबीबिहि सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व आलिहि व अस्हाबिहि व सल्लम। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन मअदनिल जूद वल करम व आलिहि व बारिक व सल्लिम। अस्सलातु वस्सलामु अलैका या सय्यिदी या रसूलल्लाह व अला आलिका व अस्हाबिका या सय्यिदी या हबीबल्लाह। अल्लाहुम्मा सल्लि सलातन दाइमन व सल्लिम सलामन अबदन अला हबीबिका व नबीका व आलिहि व अस्हाबिहि अजमईन फ़ल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन। अल्लाहुम्मा सल्लि अला मन ख़तमत बिहिर रिसालत व अय्यदतहु बिन नस्र वल कौसर व शफ़ाअ। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन कमा तुहिब्बु व तर्ज़ा बि अन तुसल्ली अलैहि। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला रसूलिकल मुस्तफ़ा व नबिय्यिकल मुर्तज़ा व अला आलिहि व अस्हाबिहि बिअदद कुल्लि ज़र्रतिन मिअत अल्फ़ मर्रा। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन खैरिल इबाद व बिजाहिहि बल्लिग़निल मुराद। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन सलातन तकूनु लका रिदाअन व लिहक़्क़िहि अदाअन व आतिहिल वसीलत वल मक़ामिल लज़ी वअदतहु। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन अब्दिका व रसूलिका व सल्लि अलल मुअमिनीन वल मुअमिनात वल मुस्लिमीन वल मुस्लिमात सल्लल्लाहु व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मद। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व आदम व नूह व इब्राहीम व मूसा व ईसा व बैन मिनन नबिय्यीन वल मुरसलीन सलवातुल्लाहि व सलामुहु अलैहिम अजमईन। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन अदद मा फ़ी इल्मिल्लाह सलातन दाइमतन बिदवामि मुल्किल्लाह। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन फ़ी कुल्लि लम्हतिन व नफ़्सिन बिअदद कुल्लि मालूमिन लक। अल्लाहुम्मा या दाइमल फ़ज़्ल अलल बरिय्या या बासितल यदैन बिल अतिय्या या साहिबल मवाहिबिस सनिय्या सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन खैरिल वरा सजिय्यतम वग़फ़िर लना ज़ल उला फ़ी हादिल अशिय्या। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन
بعدد كل ذرة 100,000 مرة وبارك وسلم. صلى الله على حبيبه أكرم الأولين والآخرين وعلى آله وأصحابه وبارك وسلم. صلى الله على نبي الرحمة شفيع الأمة كاشف الغمة وعلى آله وأصحابه وبارك وسلم. اللهم صل وسلم على سيدنا ومولانا محمد وعلى آل سيدنا ومولانا محمد عبدك ورسولك النبي الأمي بعدد أنفاس الخلائق صلاة دائمة بدوام خلق الله. اللهم إنا نسألك أن تصلي على سيدنا ومولانا محمد نبراس الأنبياء ونير الأولياء وبرقان الأصفياء ونور الثقلين وضياء الخافقين. اللهم صل على سيدنا ومولانا محمد طب القلوب ودوائها وعافية الأبدان وشفائها ونور الأبصار وضيائها وعلى آله وصحبه وسلم. اللهم صل وسلم على سيدنا ومولانا محمد وعلى آل سيدنا ومولانا محمد بعدد كل داء ودواء وبعدد كل علة وشفاء. صلى الله عليه وسلم يا شفيع المذنبين سيدنا ومولانا أحمد مجتبى محمدا مصطفى وعلى آله وأصحابه وأزواجه وأحبابه وذرياته وأهل بيته وأهل طاعتك أجمعين. اللهم صل وسلم وبارك على سيدنا ومولانا محمد وعلى آل سيدنا ومولانا محمد الرفيع مقامه والواجب تعظيمه واحترامه صلاة لا تنقطع أبدا ولا تفنى سرمدا ولا تنحصر عددا. اللهم صل وسلم على سيدنا ومولانا محمد وعلى آله وأصحابه وأولاده وأزواجه وذرياته وأهل بيته وأصهاره وأنصاره وأشياعه ومحبه وأمته وعلينا معهم أجمعين يا أرحم الراحمين. اللهم صل على سيدنا ومولانا محمد الجامع لإسرارك الدال عليك وعلى آله وسلم. اللهم صل على سيدنا ومولانا محمد وعلى آل سيدنا ومولانا محمد نور الجمال والكمال وأرني وجهه الصبيح في الحال. الصلاة والسلام عليك يا سيدي يا رسول الله ضاقت حيلتي فأسأل الرحمن يقضى حاجتي. اللهم صل على سيدنا ومولانا محمد وعلى آله وسلم. اللهم صل وسلم على سيدنا ومولانا محمد وعلى آله وأصحابه وأولاده وأزواجه وذريته وأهل بيته وأثاره وأنصاره وشيعه محبي وأمته وعلينا معهم أجمعين يا أرحم الراحمين. اللهم صل وسلم وبارك على سيدنا ومولانا محمد النور الذاتي وسر الساري في سائر الأسماء والصفات. اللهم صل وسلم وبارك على سيدنا ومولانا محمد الرؤوف الرحيم ذي الخلق العظيم وعلى آله وأصحابه وأزواجه في كل لحظة عدد كل حادث وقديم. اللهم صل وسلم وبارك على سيدنا ومولانا محمد وعلى آله عدد كمال الله وكما يليق بكماله. اللهم صل وسلم وبارك على سيدنا ومولانا محمد وعلى آله صلاة أنت لها أهل وهو لها أهل. الصلوات الألفية. اللهم صل وسلم على سيدنا مولانا محمد نبيك المصطفى. اللهم صل وسلم على سيدنا مولانا محمد رسولك المتبى. اللهم صل وسلم على سيدنا مولانا محمد حبيبك المرتضى. اللهم صل وسلم على سيدنا مولانا محمد المعلى الأعلى. اللهم صل وسلم على سيدنا مولانا محمد الهدى المولى. اللهم صل وسلم على سيدنا مولانا محمد المزكي الأذكى. اللهم صل وسلم على سيدنا مولانا محمد الأثقى الأنقى. اللهم صل وسلم على سيدنا مولانا محمد العروة الوثقى. اللهم صل وسلم على سيدنا مولانا محمد نورك كالأسنى. اللهم صل وسلم على سيدنا مولانا محمد سرك الأحمى. اللهم صل وسلم على سيدنا مولانا محمد دليلك الأقوى. اللهم صل وسلم على سيدنا مولانا محمد كلمتك العليا. اللهم صل وسلم على سيدنا مولانا محمد حبيبك الأوفى. اللهم صل وسلم على سيدنا مولانا محمد صفيك الأصفى. اللهم صل وسلم على سيدنا مولانا محمد نور الهدى. اللهم صل وسلم على سيدنا مولانا محمد النور الأجلى. اللهم صل وسلم على سيدنا مولانا محمد الجنس الأعلى. اللهم صل وسلم على سيدنا مولانا محمد المخصوص الأولى. اللهم صل وسلم على سيدنا مولانا محمد الأغر الأبهى. اللهم صل وسلم على سيدنا مولانا محمد الذات العظمى. اللهم صل وسلم على سيدنا مولانا محمد المخصوص بالخلافة الكبرى. اللهم صل وسلم على سيدنا مولانا محمد المخصوص بالشفاعة العظمى. اللهم صل وسلم على سيدنا مولانا محمد
المختص بالسر اللفة. اللهم صل وسلم على سيدنا ومولانا محمد المنفرد بالمقام الأسمى. اللهم صل وسلم على سيدنا ومولانا محمد صاحب الطريقة المثلى. اللهم صل وسلم على سيدنا مولانا محمد المهذب المنتخب. اللهم صل وسلم على سيدنا مولانا محمد الأطيب الأنشب. اللهم صل وسلم على سيدنا مولانا محمد كاشف الكرب. اللهم صل وسلم على سيدنا مولانا محمد رافع الرتب. اللهم صل وسلم على سيدنا مولانا محمد عز العرب. اللهم صل وسلم على سيدنا مولانا محمد صابع العرب. اللهم صل وسلم على سيدنا مولانا محمد نفصح العرب. اللهم صل وسلم على سيدنا مولانا محمد أنفس العرب. اللهم صل وسلم على سيدنا مولانا محمد النجم الثاقب. اللهم صل وسلم على سيدنا مولانا محمد الكواكب الغالب. اللهم صل وسلم على سيدنا مولانا محمد المرغب الراغب. اللهم صل وسلم على سيدنا مولانا محمد المعقب العاقب. اللهم صل وسلم على سيدنا مولانا محمد القطب المهاب. اللهم صل وسلم على سيدنا مولانا محمد الشهاب الرهاب. اللهم صل وسلم على سيدنا مولانا محمد المصيب الوهاب. اللهم صل وسلم على سيدنا مولانا محمد النبي التوبة عبد الوهاب. اللهم صل وسلم على سيدنا مولانا محمد النبي الأواب. اللهم صل وسلم على سيدنا ومولانا محمد الناطق بالثواب. اللهم صل وسلم على سيدنا مولانا محمد المنعوت في الكتاب. اللهم صل وسلم على سيدنا مولانا محمد قطب الأقطاب. اللهم صل وسلم على سيدنا مولانا محمد الرسول المقرب. اللهم صل وسلم على سيدنا مولانا محمد النبي المطيب. اللهم صل وسلم على سيدنا مولانا محمد المحبوب المحبب. اللهم صل وسلم على سيدنا مولانا محمد المظلل بالصحبة. اللهم صل وسلم على سيدنا مولانا محمد المنصور بالرعب. اللهم صل وسلم على سيدنا مولانا محمد واسطة الأهل الحب. اللهم صل وسلم على سيدنا مولانا محمد قبلة أهل القرب. اللهم صل وسلم على سيدنا مولانا محمد أفضل النبيين ثوابا. كنز في الصلاة والسلام. الصلاة عليك يا مراد الله. الصلاة والسلام عليك يا موصوف الله. الصلاة والسلام عليك يا وسيلتنا إلى الله. الصلاة والسلام عليك يا شفيعنا عند الله. الصلاة والسلام عليك يا أيها النبي. الصلاة والسلام عليك يا نور عرش الله. الصلاة والسلام عليك يا من عليه صلى الله. الصلاة والسلام عليك يا أكرم الخلق على الله. الصلاة والسلام عليك يا خاتم رسل الله. الصلاة والسلام عليك يا أشرف الموجودات عند الله. الصلاة والسلام عليك يا جميل الخلق. الصلاة والسلام عليك يا كثير الأنوار. الصلاة والسلام عليك يا زين الأنبياء. الصلاة والسلام عليك يا أسفل السياء. الصلاة والسلام عليك يا مجل الكروب. الصلاة والسلام عليك يا خير القلوب. الصلاة والسلام عليك يا ذا المعجزات. الصلاة والسلام عليك يا علم الهداية. الصلاة والسلام عليك يا أحسن الصفات. الصلاة والسلام عليك يا ذا البينات. الصلاة والسلام عليك يا زخر العطايا. الصلاة والسلام عليك يا سف الملاحن. الصلاة والسلام عليك يا محبوب رب السماح. الصلاة والسلام عليك يا نور الصباح. الصلاة والسلام عليك يا راعي الفلاح. الصلاة والسلام عليك يا ركن الصلاح. الصلاة والسلام عليك يا خير الأنام. الصلاة والسلام عليك يا بدر التمام. الصلاة والسلام عليك يا نور الظلام. الصلاة والسلام عليك يا كل المرام. الصلاة والسلام عليك يا حسن الشمائل. الصلاة والسلام عليك يا حسن الخصائل. الصلاة والسلام عليك يا مسيح الأنامل. الصلاة والسلام عليك يا كثير الأرامل. الصلاة والسلام عليك يا أعلى الوسائل. الصلاة والسلام عليك يا خير البرايا. الصلاة والسلام عليك يا بحر العطايا. الصلاة والسلام عليك يا كافي البلايا. الصلاة والسلام عليك يا ساتر الخطايا. الصلاة والسلام عليك يا غوث اللهيف. الصلاة والسلام عليك يا عون الضعيف. الصلاة والسلام عليك يا نور الرؤوف. الصلاة والسلام عليك يا خير الأخائر. الصلاة والسلام عليك يا عالي المفاخر. الصلاة والسلام عليك يا محي المنابر. الصلاة والسلام عليك يا ضوء البصائر. الصلاة والسلام عليك يا مقدم الإمامة. الصلاة والسلام عليك يا مشفعا في يوم القيامة.
अस्सलातु वस्सलामु अलैका या मुज़ल्लिलन बिलग़मामति, अस्सलातु वस्सलामु अलैका या सय्यिदल मुहसिनीन, अस्सलातु वस्सलामु अलैका या सय्यिदत ताहिरीन, अस्सलातु वस्सलामु अलैका या सय्यिदल मुत्तहिरीन, अस्सलातु वस्सलामु अलैका या सय्यिदल वारिसीन, अस्सलातु वस्सलामु अलैका या सय्यिदल फादिलीन, अस्सलातु वस्सलामु अलैका या सय्यिदल मुशफ़िक़ीन, अस्सलातु वस्सलामु अलैका या सय्यिदल क़व्वामीन, अस्सलातु वस्सलामु अलैका या सय्यिदर राफ़िईन, अस्सलातु वस्सलामु अलैका या सय्यिदल मसाकीन, अस्सलातु वस्सलामु अलैका या सय्यिदल मुअल्लिमीन, अस्सलातु वस्सलामु अलैका या सय्यिदल मुअल्लिफ़ीन, अस्सलातु वस्सलामु अलैका या सय्यिदल फ़ाइज़ीन, अस्सलातु वस्सलामु अलैका या सय्यिदस साइहीन, अस्सलातु वस्सलामु अलैका या सय्यिदल मुसामिहीन, अस्सलातु वस्सलामु अलैका या सय्यिदल मुनादिमीन, अस्सलातु वस्सलामु अलैका या सय्यिदल क़ानितीन, अस्सलातु वस्सलामु अलैका या सय्यिदल मुनफ़िक़ीन, अस्सलातु वस्सलामु अलैका या सय्यिदल मुतसद्दिक़ीन, अस्सलातु वस्सलामु अलैका या सय्यिदल मुस्तग़फ़िरीन, अस्सलातु वस्सलामु अलैका या सय्यिदल औरईन, अस्सलातु वस्सलामु अलैका या सय्यिदल अज़हरीन, अस्सलातु वस्सलामु अलैका या सय्यिदल अज़हरीन, अस्सलातु वस्सलामु अलैका या सय्यिदल अतहरीन, अस्सलातु वस्सलामु अलैका या सय्यिदल अकरमीन, अस्सलातु वस्सलामु अलैका या सय्यिदल अकमलीन, अस्सलातु वस्सलामु अलैका या सय्यिदल अशजाईन, अस्सलातु वस्सलामु अलैका या सय्यिदल हाशिमीन, अस्सलातु वस्सलामु अलैका या सय्यिदल अरब, अस्सलातु वस्सलामु अलैका या सय्यिदल अजम, अस्सलातु वस्सलामु अलैका या सय्यिदल आलमीन, अस्सलातु वस्सलामु अलैका या सय्यिदल अनवरीन, अस्सलातु वस्सलामु अलैका या मुबश्शिरस सलामति, अस्सलातु वस्सलामु अलैका या खालिसन मिन तुहामति, अस्सलातु वस्सलामु अलैका या अस्लल उसूल, अस्सलातु वस्सलामु अलैका या मुसम्मा बिर्रसूल, अस्सलातु वस्सलामु अलैका या अमीन अल्लाह, अस्सलातु वस्सलामु अलैका या खैरतल्लाह मिन इबादिही, अस्सलातु वस्सलामु अलैका या सय्यिदना अहमद, अस्सलातु वस्सलामु अलैका या सय्यिदना मुहम्मदन, अस्सलातु वस्सलामु अलैका या सय्यिदना माहियन, अस्सलातु वस्सलामु अलैका या सय्यिदना बशीरन, अस्सलातु वस्सलामु अलैका या सय्यिदना नज़ीरन, अस्सलातु वस्सलामु अलैका या सय्यिदना तहूरन, अस्सलातु वस्सलामु अलैका या सय्यिदना ताहिरन, अस्सलातु वस्सलामु अलैका या अकरम वलद आदम, अस्सलातु वस्सलामु अलैका या क़ाइलल खैर, अस्सलातु वस्सलामु अलैका या फ़ातिहल खैर, अस्सलातु वस्सलामु अलैका या नबिय्युर रहमा, अस्सलातु वस्सलामु अलैका या शफ़ीअल उम्मा, अस्सलातु वस्सलामु अलैका या काशिफ़ल गुम्मति, अस्सलातु वस्सलामु अलैका या साबिक़ल मुतक़द्दिमीन।